ज्वजलपा, जि संघरत्न शाक्य। छम्ह प्याखंम्ह खयाः नं, प्याखंम्ह मखयाः नं नेपाल भाषाया ऐतिहासिक संकिपा जामन गुभाजुस अमात्यया भूमिकाय् थःत न्ह्यब्वयेगु ह्वःताः चूलाःगु दु। थ्व प्याखंया महत्व जिं तसकं तःधंगु ताय्का, छाय्कि थ्व स्वनिगः दुनेया जामन गुभाजु धइम्ह छम्ह दक्षम्ह गुरुकथं कयातःगु दु। थ्व संकिपा मल्लकालीन इतिहास दुने जुजु प्रताप मल्ल, लम्बकर्ण भट्ट, अले अमात्यया गु सम्मिश्रण खः, उइत छम्ह कलाकारया हैसियतं जिं थःत न्ह्यब्वयेगु कुतः यानागु दु। थ्व गुलितक पाय्छि खः, गुलितक पाय्छि मजू खः, लिपा छिकपिन्सं स्वये धुंकाः थुगु मूल्यांकन ला याये याइ। उकिं थौंया थ्व दिनय् छिकपिन्त सकसितं चाहिँ मोहनी नखः, अले न्हूदँ 1139 दँया लसताय्, अले स्वन्ति नखःया लसताय् छिकपिन्त सकसितं चाहिँ भिन्तुना दु। जय मांभाय्।